हाँ हेलो। काजी कबे से फोन करतनी, फोनवा काहे नहीं उठाओ? अरे का कहीं हो, इतना ना काम बाटे की माथा खराब रहो। सुनी ना, गांव में चुनाव होता, घरे कब आओ तनी? अरे आवे के तो सोचते बनी, लेकिन देखो ना ट्रेन के टिकटे नहीं मिला। अच्छा ये बताइए, अब की वोट केकरा के देहल जाई? वोट के जहाँ तक ले बात बटे तो आपन उम्मीदवार बड़ी सीमा कुशवाहा, जो हमेशा सेवा कइले बड़ी, फिर सेवा करे खातिर तैयार बड़ी, तो अब की उनके के जिला परिषद में फिर से जितावे के बाद। हाँ हाँ ठीक कहतनी, अब रोग जल्दी से घरे आ जाए। बस आवते बनी। आहिल बा चुनाव सोइया जी, चले आएगा सोइया जी, गाँव के विकास खातिर वोट के करा के दिया सोइया जी। झांसा में न आवे के बाटे हो, हाँ हाँ हाँ, सीमा कुशवाहा के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। सीमा कुशवाहा के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। काम किया है काम करेंगे, काम किया है काम करेंगे, कभी नहीं आराम करेंगे। जी हाँ, लगातार वालों के पिछला 5 साल से सेवा करता रहल बड़ी, आगे भी सेवा करी है, से दूसरा के मौका नहीं खेदे के आपन उम्मीदवार सीमा कुशवाहा के ही जिताएंगे। सीमा कुशवाहा सबसे दिलवा के अच्छा बड़ी, सुख दुख में संगे रहस, कितना ही सच्चा बड़ी, सब कुछ से सच्चा बड़ी, सबसे अच्छा बड़ी सीमा कुशवाहा। सबका से मिले जुके रहेनी, निमन व्यवहार बाटे जी, कहिया ई जीत के है सबे करत इंतजार बाटे जी। कहबो ना भुलाई के बाटे हो, हाँ हाँ हाँ, सीमा कुशवाहा के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। सीमा कुशवाहा के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। हर घर से नाता है मुझे, हर घर से नाता है मुझे, रिश्ता निभाने आता है मुझे। जी हाँ, लगातार रुआलों के बीच में, सुख में दुख में, हर परिस्थिति में रुआलों के साथ कदम से कदम मिला के चलल बड़ी, महिला शक्ति के प्रतीक बड़ी सीमा कुशवाहा। हमनी के क्षेत्र में यह लोकप्रिय जिला परिषद बड़ी, ऐसे फिर से इनके के जिला परिषद बनावे के बाद रोहतास के रोड गली नाली बनी दी है ध्यानवा हो, केहू के बाकी नहीं रही कौनो कामवा हो, केहू के कौनो कामवा आउ ना बाकी रही जब सीमा जीती है। पहिले हाथ जोड़ी निका के रोवा सपोर्ट करी जे, मिलल बा मौका मिले जुली सबे इनका के वोट करी जे। मौका ना गवावे के बाटे हो, हाँ हाँ हाँ, सीमा कुशवाहा के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। सीमा कुशवाहा के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। आहिल बा चुनाव सोइया जी, चले आएगा सोइया जी, गाँव के विकास खातिर वोट के करा के दिया सोइया जी। झांसा में न आवे के बाटे हो, हाँ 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 हाँ, सीमा कुशवाहा के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। सीमा कुशवाहा के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। अरे बना दो लोग फिर से।
अगर रउआ लोग भी चाहतनी ऐसने दमदार प्रचार कैसेट बनवाओ तो जल्द संपर्क करी ना साउंड लैब रिकॉर्डिंग स्टूडियो छपरा। जी हाँ, मोबाइल नंबर बटे 76 31 40 1908। जी हाँ, पुनः मोबाइल नंबर नोट करी 76 31 40 1908 पर।